रेवत। हा का? सेवा भाया, हा। येर नामे माई खूप मोठी महिमा। वा, वा। आज सेवा भाया तो करण आपण आताचा महाराज। हा। तो आपण काहीच कोनी कळतो तो। वा। गोर समाजेनं आणि सेवा भायानं जे भक्ती दिनी, हा। अमर बनाई, वा। अशी ये देवी आणि वो देवीर महिमा गाय करता आपण आज काकाने बला लिदे। वा। आणि तमसे आवगे, कारण धन्यवाद छ तमने ना। हाव नी। कारण बलावूं तुळजा तोन मारी नावेन लोकेना। बलावूं तुळजा तोन मारी नावेन लोकेना। बलावूं सगुणा तोन, मारी नावेन लोटेन। वा, वा, वा। मारी नावेन लोटेन। लोटेन आज याडी। बलावूं तुळजा। चराचरेमा वास करेवाळी आदिमाया शक्ती तू। हाव। आणि तोन हम आज हाक माररे छा। वा, वा, आजो याडी। आजो। आणि नाव हमारी नाव लोटा द। ई नाव डगमगारी याडी भवसागरेमा। करताणी। हाव नी। गणरायान पण हाक मारा। वा, वा, वा। जे बुद्धीरो दाता छ, हाव नी। जेन गणपती कछ, हा। शिव पार्वतीरो बाळक छ, हा। असेन प्रतिज्ञा करा आणि बलावा भजनेर माही। वा। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ। वा, वा, वा। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। कारण, हाव। हे गणेश गणपती गोपाला, मारे भजनेमा आजो रे नंदलाला। हे गणेश गणपती। पडे ना सोय. धरावे ते पाय आधी आधी. कारण वो सद्गुरुन वंदन करा. हो. महाराज. वा, वा. पोलीस खातेर माई 40 वर्ष नोकरी किदे. हा. आणि ओर आंग सुद्धा हाई भजने वगैरे काही छंद कोनी ना महाराज. वा, वा. अभी हमार काकाच, हमार बाप छ एवढी बाप याडी दादा बेटेच हमार. हा. खरोखरच नोकरीर काळेर माई. हा. काही जमो कोनी, परंतु तमार श्री साध्य मळगे. हा. आणि कामे मावगे. करतानी केगे छ का बा, सद्गुरु वाचूनी सापडे ना सोय. धरावे ते पाय आधी आधी. कारण, हा, पोसेवाळेन करू नमन, ओ हरी बिना खोटो जीवन. पोसेवाळेन करू माता पितान करू. पोसेवाळेन करू नमन. वो हरी बिना खोटो जीवन. वा, वा. वो हरी बिना, वा, जगे माई काई चालेनी महाराज. झाडेरो पत्ता सुद्धा हालेनी. करतानी, हा, असो जन्म दिनो भगवान. वा, वा. आणि सेम श्रेष्ठ मनख्यारो जीवन. मनख्यारो जीवन श्रेष्ठ जनी. आणि ये मनख्यान सारी काही कळच महाराज. मनख्यान कळच महाराज. खाडो पिको काहीच ज्ञान ध्यान. हाव ना. ये मनख्यानच कळच. वा, वा. मनख्यान कळच महाराज, हाडके हाडके आहे की रसो कोण आयो. हा, करतानी. वा. ओ पोसेवाळेन करू नमन. मानक्या जन्मे माई आया महाराज. आणि से अधिकार सोबत लायो छ. वा, वा, वा. हा. आणि कळथाणी सारी काही मायार माई भुलायो छ. हाव. देवेन विनंती कररो तो पेटेर माई. हाव. का मन भार काढ, मन भार काढ. हा. मन भार काढेर बाद तार नाम कोनी भुलू करन बार बार विनंती कररो तो. हात जोडरो. परंतु भार आथाणी माया माई भुलगो. हा. सेवा भायान भुलगो, याडी बापेन भुलगो. वा. असे जगे माई रूढी चालरी छ महाराज. हा. कारण, हाव, पोसेवाळेन करू नमन. तळमळ किदो. भगवान, तार म कराई भूलू कोनी. वा, वा. परंतु मानव जन्म असो भामटा छ. भार आतानी याडी बापेन भूल जावच, देव धर्मेन भूल जावच. करतानी काही खरो छेनी. सेवा भायान करू नमन. असो जन्म पुन्हा मळेवाळो कोनी। कोनी, कोनी। आणि मळगो छ, हा, तो वेळ जायेर बाद पछतायो। वा, वा। करन, हाव, आई बंदा शिवदास तमने भजनेम समजारो छ। वा, वा। करन, हा, पोसेवाळे न करू। महिमा जगेम चालरी छ महाराज। हो। कारण आंगेर भजन छ। हा। तारे बिना विश्व चालेनी ये मर्यामा। हो। झाडेरो पान हालेनी। खरोखरच जे माता माऊली शिवाय ये जगे माई काहीच चालेनी। झाडेरो पान सुद्धा हालेनी। करताणी तारे बिना विश्व चालेनी ए मर्यामा, झाडेरो पान हालेनी। तारे बिना विश्व चालेनी ए मर्यामा, झाडेरो पान हालेनी। अरे तुझा बनाई आणि चार खानी। तारे कानेची चालवाणी। तारे बिना वेद बोलेनी। याडी मर्यामा, तारे बिना झाडेरो पान सुद्धा हालेनी। हाले। तू हाई चार खानी निर्माण किदी छी। वा, वा। चार खानी म्हणजे महाराज, गुरुजी, वा। अंडज, पिंडज, स्वेदज आणि जारज, ये चार खानी तयार सदा तूच किदी छी। वा, वा। ये चार खानी माईरो सविस्तर म भजने माई कूछू। भा झाडपालेम कतरी येवणी छ, पशु पक्षीम कतरा छ, मानवे माई कतरी जे आपणेन येवणी भोगवणू लागच। परंतु आता वेळेरो आणि सांभळ्या श्रोता कमी छ, जेर करता जास्त वेळ नाही घालता। तारे बिना विश्व चालेनी माया। दादी सांगते। हा? भजने सांभळताणी महाराज, बालासिंग महाराज। अब हमार एकच याडी आणि एकच बाप रेगो छ। आणि इनो सामुती भजनेन 101 रुपया बहुमान छ। काकी काका, तमारोज आशीर्वाद छ। फक्त जे कामेन हातेम लिदो, वो काम 100% तयार करताणी पूर्ण करेरो आपणे हाते माई छ। वा, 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 वा। करताणी इनो सामुती 101 रुपया बहुमान छ। धन्यवाद छ, धन्यवाद छ महाराज। कारण ये जन्मेर माई ये जीवनेर माई, वा, पाच कर्मेंद्रिय, हा, आणि पाच इंद्रेंद्रिय। ज्ञानेंद्रिय। हा, हा। येर सरीको सारी काही कर्म, हा, आपोआप लार लागरो छ। वा, वा, वा। कारण केगे छ, हाव नी। कर्म तेरा अच्छा है तो किस्मत तेरी दासी है। दिल तेरा साफ है तो घर में मथुरा काशी है। करताणी आपणो दिल जर साफ जर तो घरे माई सुद्धा। हा। करताणी केगे छ साधु संत, हा, ज्योत से ज्योत जगाते चलो। प्रेम की गंगा बहाते चलो। करताणी, हो, सेती आच प्रेमेती रो, वा, वा। आछो रो। हो। करताणी, हा। भजन कछ। वा, वा। देवेरी भगती कळच काई रे, वळच काई रे, बिना तेलेरो दिवो कळच काई रे। देवेरी भक्ती कळच काई रे। वळच काई रे। आणि दिवो बिना तेलेरो दिवो बळच काई रे। बळच काई रे। काही अर्थ छ महाराज एरो? वा, वा, वा। खूप काही मोठो अर्थ छ। वा, वा। कारण, हाव। ए देवेरी भक्ती कळच भाव पचत करो, पण चीज वळखो। हा। किंमतेम जादा, वा, वजन हलको। वा रे वा। पाणी माई तेल बळच काई रे, बिना तेलेरो दिवो बळच काई र। करताणी, हा, देवेरी भगती कळच काई रे। अशी भक्ती छ। ईश्वरसिंग महाराज केन चले गे छ महाराज। भक्ती छेनी साधी भोळी। सुळे परेरी पोळी। सुळे परेरी पोळी, नी तो बंदुकेरी गोळी। बंदुकेरी गोळी छ करन। हा। भक्तीरे माही भक्ती करतू करतू, हाव नी, गोरोबा ओरो हात काट लिदो। हाव। आणि सावता माळी दाथळाती ओरो पेट चिर लिदो। हा। आणि प्रल्हाद बाळ ई अंगारेर माई हुबो वेगो। हाव नी। अशी भक्ती, वा, जर किदे तोज, हा, अर्थ छ। नाही तर काय भक्ती? कारण देवेरी भक्ती कळच। हाव। चोखो बार ढोर कीछो। वा। आणि विठ्ठल भगवान ओर मास वेचो। हाव नी। जनाबाईरी घटी पिसो। पिसो। आणि ओर घरे माई बोडी नाई नाचो। हाव नी। आणि सावरारो सुवाळो किदो। वा, वा, वा। जेर भक्ती छ, वा। ओनच मोक्ष मळेवाळो छ। मोक्ष मळे महाराज। कारण हाव नी। देवेरी भक्ती कर। आता भजन तो घणे छ। हा। भजनेन सांभळताणी मार काका, हा, जे हमार घराणे माई एकच रेगो छ, हाव नी। देखेन, बोले चालेन, वा। येनो सामुती भजन बोलरो छ, भतीजो करताणी, 101 रुपया बहुमान छ। धन्यवाद छ काका। सामकी याडी जेता भाया, सेवा भायारो आशीर्वाद छ। काका साडू दिनो छ। हा, काकार साडू सामुती। हा। मार काकार जे साडू छ। हा, म्हणजे તમારા नानक्या साडू छ। हमार मासा छ। हा। हमार मासा सामुती 201 रुपया बहुमान छ। हा। तुळजापुरेरी देवी रे। आशीर्वाद छ। काका, मासा, हम काही रीस मत कर। हमार पेटे माई करता हिंडरे रे। महाराज। काही बार हिंडे कोनी। महाराज, मासा कमी दिनो। नातो गीतो भी जरा मालम छेई, कारण माफी मांगू छु भा। कमान। ओम नमो तुळजा भवानी, नैया पार लगानी। तुळजा भवानीना आपण नमो वंदन करा। हाव। का ओम नमो तुळजा भवानी, हाव। नैया पार लंगानी। कारण ए पुरे विसवेरो तुझी चालक। ए तळजा माता तू तेरी मालक। तारी माया केनी कळेनी भवानी। ते नानकी बेन करण मानाचा। हाव नी। आणि आपण एवढे नाम लिरू छे। हा? वंदना ताई, हा, मग तर नानकी ताई, नानकी ताई, तुझं नाम लिरू। ये वंदना ताई सामुती, हा। 101 रुपया बहुमान छ, खरोखर छ। वा, वा, वा। महाराज, अब हमार महाराज तो ब्रह्मचारी छ। हा, फुलंब्री। हा, हा। हमार काकी काकार संसारे माई अतरा एकी छ महाराज। वा, वा। होकार दो। कारण भजन कछ। वा, वा, वा। जत दोई जणारो एक मत छ रे ओरो, ए नाम सुखी संसार छ। जत दोई जणारो एक मत। सांभळो, संसार ई चाकेर गाडी छ। वा, वा, वा। जत दोई जणारो एक मत छ। हा। ओरो नाम सुखी संसार छ। ओरो नाम सुखी संसार। भजनेर चाल हानू छ। हा। जत दोई जणारो एक मत छ रे। रे। किंवा ए छ, छे। हा। ओरो नाम सुखी संसार छ र। कारण वा, वा, वा। जत दोई जणारो एक मत छ। ओरो नाम सुखी संसार छ। जत दोई जणारो एक मत छ। जे तांडे माई एक मत छ, ओरो नाम सुखी संसार। जत दोई जणारो एक मत छ, ओरो नाम सुखी संसार छ। ओरो नाम सुखी संसार छ। कारण जत दोई जणारो एक मत छ, ओरो नाम सुखी संसार छ। कारण घर संसार आख एक आख। ए बाई भिया जोडी करे ओन देख। ओ गाडी प मन सवार। उदाहरण ओर करता छ। मार जे काकी काका छ नी, दोई जणा माई एक मत छ। करण ओरो संसार छ। करण हाई निसर्ग छ। करण म भजन बोलू करतानी मन ध्यान आवगो। करण ओनूर बोडी केऊ करज हमार घरवाळा कराई भी। मार काकी काकारो खरोज एकमेकेर मत आतो। दोई जणारो जत एक मत छ, ओर नाम सुखी संसार छ। करण तो चेक चलारे छ नी हो। ई तो काई विश्वास नी महाराज, एवढी ओवढी घणो छ जी। कारण जत दोई जणारो एक अरे। पवित्र शुद्ध विचार। हाव। लक्ष्मी फरच ओनुरे लार लार। लार लार फरच रे महाराज लक्ष्मी। करताने समाधानेती नेहमी समाचार छ रे, ओर नाम सुखी संसार। वा, समाधानेर समाचार। जत दोई जणारो एक। भजन तुळजा याडीर छ, कार्यक्रम तुळजा याडीर छ करण महाराज। दी चार पाच एक भजन आंगाडी तुळजा याडीर ला आणि परत सरळ सरळ भजन बोला। वा, वा, वा। तुळजापुरी, वो बोलो ना। अवधूत संजय राठोड। काय म्हणले? अवधूत। अवधूत आहे? अवधूत। अवधूत संजय राठोड। ये अवधूत हमारे चिरंजीवी सामुती 51 रुपया बहुमान छ, धन्यवाद छ, धन्यवाद छ। सामकी याडी जेता बाया, हा, येनोरो आशीर्वाद छ। कारण भजन प्रेमदास महाराज छ। वा, वा, वा। जरा भजन काशीनाथ महाराज। कारण अष्टभुजारी याडी करू धावा घडी घडी। तारे नामे मंगोळी, तेरे हाते मंगोळी। अरे जगदंबा तुझा तू तेरी रे याडी, धन्य माया तारी। वागेवाळी रे, युगे युगे माया। वागेवाळी रे, युगे। भजन कछ, अष्टभुजारी याडी, करू धावा घडी घडी। तारे नामेरी गोडी, सेरे हरदे मजडी। जगदंबा मतराळा तुळजा तू याडी। धन्य माया तारी। वागेवाळी ये। युगे युगे म रूप न्याळी न्याळी। जसे जसे युग आयो छ, जन वसे वसे वो रूप लिदी छ कर। वागेवाळी ये। युगे युगे म रूप न्याळी न्याळी। धन्य धन्य तारी लीला, बापुर किती बोलबाला। तू चंदने पहाला, ती अग्ना पूजाला। ओर बाद आपण जे नेहमी भजन छ, हा। जकोला महाराज। हा। कारण जय जय जगदंबा से बोलो, चालो तुळजापुरेन चालो। जय जय जगदंबा बोलो। भजन सांभळताणी हमारो चिरंजीव श्रीराम संदीप चव्हाण, ये खास मालके सामुती 51 रुपया बहुमान छ। मूड बापू भजन बोलरो छ। आणि हा? हा, अरे, अरे, तू आहे का? हा, वा, वा, वा। आणि मार भाणजी, हा, रवी, संजय राठोड, येनूर सामुती 51 रुपया बहुमान छ। सामकी याडी सीता भायारो आशीर्वाद छ। कारण जय जय जगदंबा। अतरा बोलून म भजन पूर्णविराम दूसू, म कोईतरी बोलो ओर बाद मा बोलू छू। कारण पवरागडेरो सेवा भाया।